मुख्यमंत्री कन्या विवाह योजना अंतर्गत कोरबा जिला के कटघोरा अउ कोरबा शहर म 125 जोड़ा शादी के बंधन रस्म म बंधिस, जेमा कोरबा के राजस्व मंत्री जय सिंह अग्रवाल अउ कोरबा सांसद ज्योत्सना महंत शामिल रहिस। पूरा रीति रिवाज के संग अग्नि ल साक्षी मान के वर वधु मन एक दूसर ल माला पहिना के जिंदगी भर साथ निभाए के वादा करिस। आयोजन म पहुंचे राजस्व मंत्री जय सिंह अग्रवाल बताइस के ये योजना गरीब लोगन मन बर महत्वाकांक्षी योजना हे, जेन ह दहेज प्रथा, कम खर्च म शादी बर रामबाण साबित होवत हे। मुख्यमंत्री कन्या विवाह योजना, जो सामूहिक विवाह का कार्यक्रम यहाँ कोरबा जिला मुख्यालय में आयोजित किया गया है, मैं इसके लिए सभी वर वधू को हार्दिक बधाई, शुभकामनाएं देता हूँ। उनके परिजनों को भी हार्दिक बधाई और शुभकामनाएं देता हूँ। बहुत ही ये हमारी सरकार की योजना बहुत पवित्र कार्य के लिए है कि बहुत से लोग ब्याह शादी करने में बहुत सी आर्थिक जो अड़चनें आती हैं, उनको दूर करने के लिए, लोगों को सुविधा प्रदान करने के लिए ये योजना माननीय मुख्यमंत्री जी ने लागू की है। लगत हे, अउ सरकार ह ये योजना ला खोल के बहुत बढ़िया करे हे हमन गरीब आदमी मन बर। मानव सेवा समिति के सदस्य सरकार हमर बढ़िया हे, प्रदान कर रहे हैं और ओकरे वजह से ये योजना निकले हे। अउ योजना के तहत हमन के बिहाव होत हे गरीब आदमी मन के। सरकार लड़का के शादी होत हे अउ आज प्रधानमंत्री, मुख्यमंत्री जो योजना चलात हे, हमन गरीब मन ला बहुत ही बढ़िया श्रेष्ठ योजना हे। आज हमर कतका कन माने बचत हो जात हे। आदमी फांसी लटक लटक के मर जात हे खर्चा के मारे। अउ हमर बा गरीब वर्ग मन बा बहुत ही बढ़िया योजना हे। और भतीजिन के शादी होय हे, बड़े भाई की लड़की के, जेमे सम्मिलित होय बर कोरबा आए हन। यहाँ मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के तहत हमन एमे पंजीयन कराए रहेन अउ गरीबी के कारण मतलब सभी पत्रकार बंधुओं से आग्रह है कि शादी में असुविधा होत रहिस हे, ओहर एमा अच्छी तरह से मतलब शादी हो गए। और जो हमर घर में दोनों का वैवाहिक बंधन में आज बंधने जा रहे हैं, जिसमें कोरबा में 51 जोड़े तथा कटघोरा में 74 जोड़ों का वैवाहिक आज कार्यक्रम हो रहा है। यहाँ जो है मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के अंतर्गत शासन द्वारा जो 25,000 रुपये दी जाती है, उसमें 19,000 रुपये की इनको सामग्री दी जाती है।